का हो आ देखा था कई दिन से आलू बड़ी उदास हो। अब का बताइए सखी आज का भय हो। सुना सुनावा सुनाए सखिया कही का बतिया मिलल बपियावा बड़ा उत्पतिया घूमेला खाली बहरवा में हो सखी पी पी के आवेला घरवा में हो सखी पी पी के आवेला घरवा में हो सखी पी पी के आवेला घरवा में हो सखी। सुनाए सखिया कही का बतिया मिलल बपियावा बड़ा उत्पतिया घूमेला खाली बहरवा में हो सखी पी पी के आवेला घरवा में हो सखी पी पी के आवेला घरवा में हो सखी पी पी के आवेला घरवा में हो सखी। इतने ना ये सखी सुना सुनावा मानेला नहीं हो कौनो हमर बतिया ए हो का हो अवेला पी पी के आधी आधी रतिया सखी का हो सुना सुनावा आवेला हमरा के खूब गरियावे कही सखी हो जिया जरावे बीतला रतिया झगड़वे में हो सखी पी पी के आवेला घरवे में हो सखी पी पी के आवेला घरवे में हो सखी पी पी के आवेला घरवे में हो सखी। और सुनाइए सखी सुनावा और बिंदे पियावा मिलबा सारा एहो का हो लागता किस्मत में लिखल बा खराबी इतने ना ए सखी माई के कवनो बतियो ना माने मारे खातिर मुका डंडा उताने एही से आई नई हरवा में हो सखी पी पी के आवेला घरवा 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 में हो सखी। का बताइयो एकदम जिंदगी नाश है जाए तो तू छोड़ दा उन्हें।